तो ई लेखा कुन करम मन्ने ती जो उपास और करम मन्ने ती जो शक्ति ख़क्खरका जो झंडा रई, सर्वप्रथम इसन तिम शुरू मंजकी रई करम मन्ने की जो शक्ति शांत मनर की बादन। तो ई लेखा कुन करम मन्ने ती जो उपास ख़क्खरकी रोहतासगढ़ ती सर्वप्रथम इसानुम आ झंडा गाड़ी मंजकी रहचा और झंडा गाड़ी ती बढ़िया से आशीर्वाद ख़क्खरकी रहचा और ई झंडा गाड़ी नू जितना भी शामिल मंजकर रहचर बुधिया बाबा गर और तारा उराँव और भी धर्म आयो गर गे होरमर गे, धर्म आयो और एंग्है तरती खुद 200-200 रुपया चिअर की नम्है कर्म एकासे बढ़िया ननोत, एकासे ठीक ननोत और पैसन एकासे जोगबोत, एकासे समटोत, ख़ोंड़ोत, अदिगही बढ़िया से एम अर्जी बिनती नंजका से अक्कुन होरमम बढ़िया से संगे संगे ई करम मन्ने उसनेम, करम मन्ने की जो शक्ति झंडा रई, असन अक्कुन पूजा नना लगदम। जय करम बाबा। शांति चिके करम बाबा। लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम करम बाबा। शांति चिके करम बाबा। एमा होरमा गे करम मन्नन ती सुख शांति चिके और पोल्लर बरआ आर गे हूँ सुख शांति चिके। होरमर गे एड़पा परिवार नू, एड़पा परिवार नू शांति चिके करम बाबा। इन्ना टेपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। होरमर गे रोग दुख तकलीफन तरकुटी नना गे आशीर्वाद नेआ लगदम। एमा गे होरमम गे शक्ति चिके, सवंग चिके और शांति चिके करम बाबा। तो एन बआ चाहोन ई वीडियो के माध्यम से कि सचमुच प्राकृतिक फल ई चलते एन चितादन ताकि नमा गे अख़ना पड़रो कि नाम प्राकृतिक पुजारी आलर हिकदत। तो नमा गे दिन भर प्राकृतिक के बारे में सोचना रई, समझना रई और बार बार प्राकृतिक बाचकन तिम नाम अपना स्वयं के धर्म नम्है ठहराव मनो कालो। मले नम्है आलर इन्ना खाली प्राकृतिक की बात बआ लगनर, लेकिन पूजा, प्रार्थना, सोच, कत्था, व्यवहार, ओन्ना, मोख़ना, होरमी नन्ना नन्ना धर्म ही और नन्ना नन्ना समाज ही मंजकी किरकिरी। से ले इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा और संगे संगे धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू प्राकृतिक ही फल बार बार एहे चलते चितरा लगी। धर्मेस और चाला आयो प्राकृतिक ही फल या तीखिल सिंदरी या अम्मे गे भूखा मल्लर, लेकिन इन्ना ईद ओन्टा कर्मकांड हिको, कर्मकांड हिको, कर्मकांड नू मतलब धरम गही रस्ता नू आगे परदा गही ईद ओन्टा, ओन्टा विधि हिको, बाकी अदिन निष्काम भाव से, निष्काम भाव से नमा गे अक्कुन बढ़िया से प्राकृतिक ही फल चिअना रई और बअना रई, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। होरमम गे प्राकृतिक ही स्वभाव चिके, प्राकृतिक ही गुण चिके। जय सत प्राकृतिक, जय सत प्राकृतिक, जय करम बाबा, जय धरम बाबा, जय सिरा सीता ककड़ो, जय डबनी चुआ, जय गंगला खाड़े, जय शक्ति कुट्टा मुड़मा, जय चाला, जय आदिशक्ति। फल चिआलदम अक्कुन इदिन पत्तर की चाला आयो आशीर्वाद चिके, करम बाबा आशीर्वाद चिके। जय करम बाबा, जय सत प्राकृतिक। तो अक्कुन भजन पाड़ार की हम अक्कुन ओन्टा करम मूली गही भजन रई जो ख़क्खरका रई, आ भजन पाड़ोर धरम आयो धरम बाबा गर अदी के बाद नू नाम किय्या करोत। जय चाला आयो।